लंका में बांदर चले, श्री अंजनी सुत हनुमान। के लाल लंगोटा हथ बण्या, मुख में नागर पान, लंका में बांदर चले, श्री अंजनी सुत हनुमान। हनुमान जी महाराज भगवान श्री राम जी रो सबूं मोटो काम करण वास्ते लंका नगरी में जावे है। सीता माता को पतो लगावण वास्ते लंका में जावे है। भगवान श्री राम आपकी पूरी सेना रे बीच में बीड़ो फेरियो के ई बीड़े ने बोई उठावेला जको सीता मां रो पतो लगा रे आवेला। भगवान श्री राम की पूरी सेना, एकदम सन्नाटो मच गयो। बीं टेम में हनुमान जी महाराज राम जी रो बीड़ो उठावे और लंका में जावे है और कांई देखो, मां सीता ने राम जी री निशानी देवे है और धीरज बंधावे, कांई केवे? हो पांच पना रो बीड़ो रे बणायो, कोई फेर्यो रे सभा के माय। पांच पना रो बीड़ो बणायो, फेर्यो सभा के माय। इण बीड़ला ने कोई नहीं झेल्यो भाई, कोई हनुमत लियो रे उठाई, बजरंगी बालाजी। जय हो। बीड़ो उठायो रे, मुख में चबायो। ओ, बीड़ो उठायो रे, मुख में चबायो। चरणां में शीश नवायो। कर किलकारी कूद गयो सागर, पिण घट आसन लगाए, बजरंग बालाजी। ओ मारो बेड़ो वो लगाय दीजो पार, बजरंग बालाजी। ओ। जय हो बालाजी महाराज की जय हो। पाणी री पणिहार्यां बोली, कौन जिनावरिया। हनुमान जी महाराज केवे, हनुमान जी महाराज केवे, हनुमान जी। जिण देश की सीता कहीजे, उणरो बंदरी आई, बजरंगी बालाजी। ओ मारो बेड़ो वो लगाय दीजो पार, बजरंग बालाजी। ओ। हनुमान जी महाराज, पणिहारियां की बात सुण और अशोक बाग में आवे है। जिण वो डाल नीचे बैठी सीता वो, जिण वो डाल नीचे बैठी सीता मैया, ऊंदड़लो रे छिटकाए बजरंग बाला जी। बाबा, गेड़ो लगाए तीजो पार बजरंग बाला जी। वाह मेहर जी वाह, मेहर जी वाह। और हनुमान जी महाराज कहवे, इतरी बात सुणी हनुमत ने नवल बाग में आय। जिण डाल नीचे बैठी सीता मूंदड़लो छिटकाय। माता सीता कने जा, हनुमान जी महाराज भगवान श्री राम की निशानी ही, हाथ री आंगली री मूंदड़ी ही, बींटी ही, जकी देख और माता सीता कांई केवे देखो। देखी मूंदड़ो झुरबा लागी, बोल दिना परिला। तुलसीदास भजो भगवान, नैणा में नीर ढली आई, बजरंगी बाला। बाबा, गेड़ो लगाए तीजो पार, बजरंगी बाला जी। वाह भाई सुभाष। बोलो श्री बालाजी महाराज की। हनुमान जी महाराज भगवान श्री राम की निशानी जा सिया माँ ने दी है कि देख मूंदड़ो झुरबा लागी, कौन जिनावर लाय, तुलसीदास आस रघुवर की, नैणा नीर ढले। माँ सीता के आंख्या में आंसू आ गया भगवान की निशानी देखते ही के म्हारा स्वामी, म्हारा पति, जकां री आ निशानी कुण लेर आयो है? तो हनुमान जी महाराज माँ सीता ने आपको रूप दिखावे कि मैं हनुमान हूं और भगवान श्री राम को दूत हूं, भगवान राम जी रो पायक हूं, बांरो काम करण वास्ते मैं आ मूंदड़ी निशानी लेर आयो हूं। और भगवान राम जी भी लंका जल्दी ही आवेला। तो माँ सीता ने विश्वास नहीं हुए, बोले, तू कोई छलगारो, कोई रावण को राक्षस, कोई बांदरो छलगारो हो सके है। उण टेम में हनुमान जी महाराज आपको रूप है जको चेंज कर गयो, छोटा हूं बड़ा बन गया। बोले, आ म्हारे कने भगवान राम री शक्ति है। तो भगत लोग कांई लिखे देखो, ओ श्री राम का डंका, ओ लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। जय हो, जय हो। बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया अंजनी के लाला ने। ओ बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया अंजनी के लाला ने। सिया राम का, प्रभु राम का डंका, लंका में वो बजवा दिया अंजनी लाला ने। जय हो। कहत मंदोदरी सुण पिया रावण, आ कांई कुबध कमाई रे। कहत मंदोदरी सुण पिया रावण, आ कांई कुबध कमाई रे। जनक नंदनी तू हर लायो, जनक नंदनी तू हर लायो, कोटि विनि रघुराई रे। ओ श्री राम का डंका, लंका में वो बजवा दिया अंजनी लाला ने। वाह भाई दिनेश, वाह भाई दिनेश, वाह भाई दिनेश। मंदोदरी रावण ने समझावे के हे पतिदेव, हे पतिदेव, वो भगवान श्री राम की जनक नंदनी तू हर कर लेर आयो है, तू बहुत ही बड़ो अनीति रो मार्ग झाल लियो, मार्ग झाल लियो। और मने सपनो आयो, और एकदम सपनो साचो विश्वाधीश है। सपने रे मायने भगवान राम जी लक्ष्मण जी लंका में जीत लेवे है, थाने मार देवे और पूरी लंका में बांदरा ही बांदरा घूमे। तो रावण माने कोनी, घणो ही समझायो, लेकिन केवे, अनीति से जात है राज तेज और वंश, के तीनों ताला दे गया रावण केरऊ कंस। सजनो, अनीति रो मार्ग जके में आखिर में परिणाम कांई हुया, लेकिन रावण के बी टेम में विनाश काले विपरीत बुद्धि। जद आदमी को समय खराब आ जावे, वो आपरे बाप री नहीं माने। तो मंदोदरी घणो ही हमजायो, लेकिन रावण नहीं मान्यो। तो मंदोदरी और कांई केवे, रावण ने घमंड है, रावण मंदोदरी ने केवे, लंका सरीसा कोट हमारे, सात समुंदर अड़ी खाई ओ। लंका सरीसा कोट हमारे, सात समुंदर अड़ी खाई ओ। अच्छा। भूमंडल से पकड़ मंगा द्यूं, वो तपसी दोनों भाई ओ। धरती मंडल से पकड़ मंगा मंदोदरी समझावे कि हे पतिदेव, वे भगवान राम जी है, मर्यादा पुरुषोत्तम, जकां रे हड़मान जी जिसा पायक है, बांरे आ लंका रा समुद्र रा कोट रा पता नहीं लागे। हनुमान सा पायक उनके, लक्ष्मण सा बल भाई ओ। हनुमान सा पायक उनके, लक्ष्मण सा बल भाई ओ। हेलो। जलती अगन में कूद पड़े वो, कोट गिने ना खाई ओ। जलती अगन में कूद पड़े वो, कोट गिने ना खाई ओ। श्री राम का डंका ओ, लंका में वो बजवा दिया अंजनी लाल। सिया राम का डंका वो लंका में बजवा दिया बजरंग बाला रे। मेघनाथ सा पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई ओ। मेघनाथ सा पुत्र हमारे, कुंभकर्ण बल भाई ओ। भूमंडल सूं पकड़ मंगाऊं, वो तपसी दोनों भाई ओ। भूमंडल सूं पकड़ मंगाऊं, कोट गिने ना दोनों भाई ओ। श्री राम जी का डंका वो, लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। श्री राम का डंका वो, लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। रावण मारे राम घर आए, घर घर बंटे वो बधाई ओ। रावण मारी राम घर आए, घर घर बंटे वो बधाई ओ। मात कौशल्या करती आरती, तुलसीदास जस गाई ओ। मात रे कौशल्या करते आरती, तुलसीदास जस गाई ओ। राम जी का डंका वो, लंका में वो बजवा दिया बजरंग बाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने। बोलो सियावर रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। भेरुजी हारो मार लियो है, हैं?